राम राम भाई सब नै, छोटे बड्डा नै सब नै राम राम भाई। भाई, एक कहाणी पेश करूँ सूं, बणी हुई बात सै। तो भाई, एक परिवार में, गाम में परिवार था एक, उस परिवार में विधवा लुगाई थी, विधवा लुगाई का दो बाळक था। तो भाई, पूरी सुणियो कहाणी, देख, बहुत कुछ सीखण नै मिलेगा भाण बेटियां नै इसमें। तो भाई, उसका दो बाळक था। तो भाई, छोरा स्याणा हो गया, पढ़ लिख गया, प्राइवेट नौकरी करण लग गया, छोरे की शादी कर दी, छोरी बाळक थी, बड्डा छोरा था, छोटी छोरी थी। तो भाई, शादी कर दी तो भाई, होया लिकड़्या किमे 12 महीना, 2 साल, तो वा छोरी उसनै रोज की किमे र किमे, किमे र किमे कह के न्यू लड़ाई का बहाना टूही जाया करदी। तो वा भाभी न्यू कहंदी, "तू हर बात पर बिना काम में लड़ी जा मेरे साथ, क्यूँ लड़्या करै तू?" तो भाई, वा कदे उन सासू नै बताई, कदे आपके घर आळां नै बताई। तो वा न्यू कह के टाळ देंदा, "कोए बात ना, बाळक सै, कोए बात ना, बाळक सै।" घर आळां नै कही जब न्यू कहंदा, "बेबे, बात का बुरा ना मान्या कर भाई, बाळक सै।" सासू नै कही जी, सासू भी न्यू कहंदी, "बेटी, कोए बात ना, या के उरै बैठी रहगी, इसनै भी ब्याह थ्या की घाल द्यां, घर नै चली जागी, कोए बात ना बेटी, या भी बाळक सै।" तो न्यू कहंदी कहंदी भाई, न्यू करदी करदी उसका टाइम लिकड़ गया, टाइम लिकड़ गया, 2-3 साल, छोरी होगी। छोरी होगी तो भाई, वा रोज की वा क्यां डटै थी, वा तो रोज की न्यू राख्या करदी। तो एक दिन दोनुआं की न्यू आपस में घणी बैसाबासी होगी, तो वा दोनुआं की घणी बढ़गी तकरार। तो छुटावण के खातर भाई माँ चाली बीच में, वो छोरा अपणा ड्यूटी करदा भाई, वो तड़के ड्यूटी पर चल जांदा। तो बस उन सासू नै भी बीच में ले ली भाई, उनकी दोनुआं ही घणी बढ़गी बात। सासू दोनुआं नै न्यू बोली, "बेटी, या तो बाळक सै, तू ही रुक जा।" अर बेटी बोली, "क्यूँ गैल राखै सै तू इस बहू की रात अर दिन, या भी तो किसे की बेटी, बेटी सासरै तन्नै भी जाणा सै।" तो क्यां नै बोली, बात क्यां नै डटै है, बात किमे बाळक बुद्धि रखी मैं भाई, नकटी थी मेरली ढाळ है, मेरा नाम ल्यूँ और तो किसका ल्यूँ? तो भाई, बस नणद, सासू नै जित तो कर दी भाई, परै परै, कोई बात ना, जाण दे, जाण दे। सांझ नै आया वो घर आळा उसका ड्यूटी पर तै, आया जिब न्यू बोली, "आज देख, तेरी बेबे नै मेरे से न्यू न्यू करी।" पहली माँ ए बोलगी, बोली, "बेटा, घर में बसेरा बसेरा तो किमे रह रह्या ना, घर का तो थाणा हो रह्या सै।" बोली, "के बात माँ, आज फेर होगी?" बोली, "होगी के बेटा, न्यून तो या कोनी मानना, न्यून तो या कोनी मानना, इसनै तो मैं न्यू कहूँ बेटी कहीं जाण दे, तो भाई मत न बात न चित पर लिया करन, मत सुण्या कर इसकी। अर या बेटी बेटा बिल्कुल भी नहीं मानन, घर कोनी रह रह्या बेटा, घर का तो थाणा हो रह्या सै, सारा दिन लड़ाई रह सै।" तो भाई वा उसनै कहण लाग्गी, आपका घर आळा नै, वो घर आळा उसनै कहण लग गया जिब न्यू बोली, "देख मेरी गलती भी कोनी, अर मन्नै भाई सारा ये वो कर ली हूँ।" तो भाई फेर लिकड़ गया को दिन, फेर भाई उसका भाई का आ गया फोन। न्यू बोल्या, "बेबे ठीक सै?" बोली, "हाँ भाई ठीक सूं, मैं तो ठीक सूं।" बोली, "भाई," बोली, "तेरी मौसी भी ठीक सै अर भाई ये तेरा जीजा भी ठीक सै, पर या मेरी नणद ठीक कोनी।" बोली, "के बात है?" बोली, "बात के भाई, मेरे सेती बात बात पर लड़ाई करी जा सै।" बोली, "लड़ाई करी जा सै?" तो बोली, "तू के बेबे हीणी सै, तू इसनै उल्टी सुणा दिया कर, उल्टी कह दिया कर तू इसनै।" बोली, "भाई, मन्नै घणी बार कह ली, उल्टी भी कह दूँ सूं मैं, अर फेर मेरी सासू अर ये तेरा जीजा न्यू कह दी, कोई बात ना, बाळक सै।" बोली, "ना बेबे, ते फेर तो तन्नै जीवण कोनी देगी, तू उल्टी कह्या कर इसनै, तेरी गलती तो कोनी।" बोली, "भाई, मेरी गलती तो कोनी।" बोली, "तू उल्टी सुणाया कर उसनै।" तो भाई वा फेर उसकै सेती फेर लड़ी। तो वा भाई किमे र किमे कहण लाग्गी, वा उल्टी स्यामी हो ली उसकै, स्यामी हो ली। तो फेर उसनै बेरा पाट्या उसकै घर आळा नै, आया श्याम नै ड्यूटी पर तै, न्यू बोल्या कै, "तन्नै न्यू कह राखी सै, तू रहण दिया कर, ना बोल्या कर इसकै सेती, या भी बाळक सै, ब्याह द्यांगा, चली जागी आपके घर नै, अर तू मत बोल्या कर इसकै सेती।" तो वा उन दोनों धणी बीरां की भी तू तू मैं मैं होगी। अर उसनै के करया, गुस्सा गुस्सा में न्यू सोच्या, माँ भी उदास हो रही सै, अर ये दोनों मानै कोनी। उसनै के करया, एक थप्पड़ चट्टू मार दिया उसकै, एक आधा मार दिया। तो वा तो चढ़ गई शिखर में, भाई नै कह राखी कि तू सुण्या ना करया कर। किमे गलती भी नहीं थी भाई उसकी, वा भी के करै बेचारी, रोज रोज की टॉर्चर राखण तै। तो न्यू बोली, थप्पड़ चट्टू मार दिया। Our new बोली, "ठीक सै, मैं तो या चाली अपणे पीहर, मैं तो कोनी रहूँ आड़ै।" तो उनने भी कोनी रोकी वा, न्यू जाण दे, ठीक सै, लड़ाई मिट ज्यागी, फिर सीळी हो ज्यागी, को दिन में आ ज्यागी। तो लेगी गोदी में छोरी, छोरी हो री भाई 2.5-3 साल की, चाल पड़ी, चली गई। पीहर में रहंदी हो गया 4-5 महीना। तो कोए तो बेरा बाड़ी नहीं, कोए फोन फरड़ा नहीं, कोए किसे का बेरा नहीं ले भाई। भाई आई कोनी, के ल्यावण जावां, कहाँ ना, किसे ढाळ का बेरा कोनी। तो को दिन लिकड़ गया, 4-5 महीना लिकड़ गया, बैठी बैठी न्यू पिसतावै, देख कोई तो बेरा बाड़ी नहीं, अर कोई बात नहीं। अरे तू तो गलत है आगी पाठा किन। थोड़ी सी बात होई थी, न्यू कही थी समझा द्यांगा, अर थोड़ा सा दिन कर लेनी चाहिए भाई, इसने ब्याह की घरी घाल द्यांगा। तो बोली, या तो कोनी मानी। तो न्यू बोली, भाई ने बोली, बोली, भाई देख कितना दिन हो गया, इब ताईं कोई बेरा कोनी भाई, बेरा भी नहीं लिया सै ने किसी से, के ढंग से भाई, कदे आवेगी, कहाँ के ना के। बोले, हाँ बेबे। तो बोले, न्यू करे आप ही बेबे, उसके ऊपर केस कर द्यां। न्यू बोले, ना भाई, केस तो मैं कोनी करूँ, मैं तो जा तो गी उड़े। न्यू बोले, न्यू कोनी करां आप ही, थोड़ा सा उसने डरावनी दे द्यां सां कि भाई वो केस कर द्यांगा, डरा द्यांगा थोड़ा बहुत, तो तने आके ले जाएगा। न्यू बोली, ठीक सै तो भाई। हाँ भाई, वा तलाक वा भी नहीं देणा चाहवै थी ना। तो भाई ने भाई वो केस कर दिया, केस कर दिया तो किमे अर किमे कह के नर वकीलां धोरै लिखवा दी। वकील तो भाई न्यू लिख्या करै, आगे बात ने बढ़ाया करै, लिखवा दी तो पेशी पर आवैं अर जावैं। इन्ने तो उसने केस कर दिया, उसने भी किमे झूठा साचा बोल के नर किमे लिखवा दिया। दोनों केस चाल पड़ा, दोनों ने वकील कर लिया। वकील कर लिया तो भाई अगला न्यू नहीं बूझी, छोटी सी बात पर तू क्यों केस करया? उसने न्यू गुस्सा उठ्या, देख अपनी तो आपस की कोई बात थी नहीं, बेबे के बाबत बात थी, बेबे के खातर रिया इसने, भाई इतनी नफरत भर ली, मेरा आवणा ही नहीं चाहवै ने। तो भाई केस तो भाई उसने भी बराबर में लगा दिया, लगा दिया तो को दिन लिकड़ गया भाई कि पेशियां पर जा ही गया। एक दिन इसी होई, वो ड्यूटी पर तै आवण लाग रह्या अर वा किसे काम तै बाहर जा रही शहर में, तो दोनों बस स्टैंड पर सेट फेट हो गया। सेट फेट हो गया तो वो तो उस सेती नहीं बोलै अर वो उस सेती नहीं बोलै कि भाई देखे इसने किमे अर किमे कह के नर मेरा कोड बड़ा केस लगवा दिया। मैं इसने कही है कोनी किमे, भाई मैं इसने न्यू कही थी तो कोई बात नहीं, या बालक सै, इस बात का खातर ने ओड बड़ा फैसला ले लिया, इसने तलाक का केस लगवा दिया, दहेज का लगवा दिया, किमे अर किमे झूठा अर साचा। इन्ने वा न्यू गांठ बांधी बैठी कि देखी इसने कोड बड़ा केस लगवा दिया। तो दोनों कुण सा ए कोनी बोलै, गोदी में छोरी लई खड़ी, वो इन्ने मुकरी खड़ी अर वो इन्ने लई खड़ी। कुण सा ए कोनी बोलै, छोरी उतर गोदी में तै अर जाके भाई पापा की गोदी में चढ़ गई, पापा का बाथ भर ली। बाथ भर ली तो उसने देख्या पापा ने बावड़ी की कि या तो तेरी बेटी सै। अर बेटी ने भाई जब दे ठाई गोदी में, ठा के गोदी में छाती कै लगा ली, भाई आंख्यां में पाणी आ गया कि तेरी बेटी, देख आज इसका के कसूर, या भाई दोनों ते बिछड़ रही सै, ने मेरी बेटी मेरे कन तै खुस गई। तो भाई बात हो गई, माँ तो भाजी जाके नर बेटी ने खोस ल्याई, हाथां में तै खोस ल्याई तो न्यू बोली, खोस के ल्या के न्यू बोली का मेरी बेटी सै, तेरी बेटी कोनी। न्यू बोल, कन्ने सिखा के न्यू बोले, या तेरी एकली की कोनी या बेटी, या बेटी मेरी भी सै, ठीक है। अर बोले, इतना हक बेटी पर तेरा सै, उतना हक बेटी पर मेरा सै। तो न्यू कह के भाई आपस में उनकी फेर जिद्दाबादी चाल गई। बोल, देख, तन्ने ओड बड़ा केस लगा दिया, तन्ने सोची कोनी। बोल, तन्ने भी तो झूठा लगा राख्या सै, तन्ने भी तो न्यू लिख राखी सै कि भाई इसने न्यू न्यू करया। बोले, मैं नाट्या था वकील ने, वकील न्यू बोल्या कि जै ये चीज ना लिखवाओगा तो तेरी सजा हो जाएगी। बोले, मन्ने भी न्यू बेरा था, ये चीज म्हारे घर में बन रही कोनी। वकील ने भी कही थी मैं, ये चीज म्हारे घर में बन रही कोनी, वकील साहब ये गलत लिखा है। तो बोले, वकील न्यू बोल्या, बोले, तेरी सजा हो जाएगी, जै ये ना लिखा तो जेल में चल जाएगा। फिर भाई उनके आपस में बात होण लागी, बस आवण का टाइम पड़या था, दोनों ने बस में चढ़ना था, तो आपस में दोनों भाई वो बतलावण लाग गया। बोली, इब भी टाइम पड़्या सै, कोई बात ना, इब भी सोच ले। बोली, इब न्यू क्यूकर कह दे अगला, भाई तू चाल मेरे सेती, इब तो भाई कोर्ट में केस जा रह्या, दोनों केस लड़न ला रह्या। न्यू बोली, कोई बात कोनी, छोटी छोटी बातां की बात सै। अर इब भी समझ ले, बोले, कोई बात ना, बसा ले घर, अपणा घर उजड़ै सै। तो भाई न्यू करदी करदी उनकी बात अधम में रहगी, बात करदी करदी बस आगी। अर वो छोरा तो भाज के नै बस में चढ़ लिया भाई। अर ले गोदी में छोरी अर भाई वा भी उसके गैल ए चढ़ ली बस में। जिब न्यू बोल्या के तू कित जागी? बोली, तू कित जागा? बोली, मैं तो अपणे घर नै जाऊंगा। तो बोली, मैं भी अपणे घर नै जाऊंगी, मैं भी तेरे गेले चालूंगी। भाई लेकिन अर चल्या गया, घर नै चली गई, दोनों राजी राजी हो गया, दोनों बहुत खुश होया कि भाई ठीक सै भाई, दोनों की भाई म्हारी गलतफहमी खत्म होगी। दोनों घर नै चल्या गया। तो माँ नै देखी भाई बेटा भी आया सै अर बेटा के सेती भाई बहू भी आई सै अर पोती भी आई सै। माँ नै झप देसी भाई छाती कै लगा लिया तीन्यूं। न्यू ले बेटी, छोटी छोटी बातां पर के ओडड़ बात करया कर सै, कोई ना बेटी, बोली, गई बात। तो भाई वा बहू सासू के पायां में पड़ गई, न्यू बोली, माँ मेरी गलती होगी, ठीक सै, बोली, मन्नै तो मेरे भाई नै करवा दिया ये सारा काम, अर भाई के कहे तै मन्नै कर दिया, मन्नै ज्ञान नहीं था। तो बोली, माँ मेरी तो गलती होगी। बोली, मेरी नणद कित सै? मैं तो उसते भी गलती मानूंगी। तेरी नणद तो, बोली, बेटी हमने ब्याह दी अर ब्याह के सासरा घाल दी। वा बेटी, उसके सेती भी या ए बात बण रही सै, उसनै भी नणद इसी ए मिल रही सै, उसके सेती भी या ए कहाणी बण रही सै। तो बोली, कोई बात ना माँ, हम जावांगा मेरी नणद धोरै, मिल के आवांगा। अर ठीक सै, मेरी नणद तै ही माफी मांग के आऊंगी मैं। बोली, ठीक सै तो भाई चल जाओ। गया नणद धोरै तो नणद भी भाज के चिपट गी भाभी कै। बोली, भाभी मेरी गलती थी, तेरी कोई गलती कोनी थी, मेरी नणद मेरे सेती भी न्यू ए राखै सै। तो बोली, मैं तो न्यू सोची भाभियां की गलती सै, इब भाभी मैं भी बण रही सूं। बोली, देख। तो भाई उन नणद नै बोले, हम ल्यावांगा जाके नै उरै रखांगा माँ 5-4 दिन। नणद नै लिया, नणद आगी अर भाई दाऊं हंसी खुशी तै उनका दाऊं सुथरा घर बार बस गया। जो भी उनके बीच में थी कोई बात, वह भाई वह गलतफहमी थी, वह खत्म होगी। इब सुथरे ढाल भाई दाऊं पाछै बर रह्या। अर दाऊं भाई भगवान की दया तै भाई उनका सुथरा घर बस गया, भाण भाइयां का दोनों का। तो भाई या थी मेरी कहाणी। पसंद आवै तो लाइक शेयर जरूर करया करो, कमेंट करके न्यू बताया करो ताई किसी लागी, मैं फिर उसी हिसाब तै और बना दूंगी। राम राम भाई सबनै, कोई गलती हुई हो तो माफ करियो।